દીવ નાગવા એરપોર્ટ નજીક આવેલા બીચની આસપાસ રહેલ ધંધાધારીઓને સંકલ્પ પર વ્યક્તિ કે કોઈ ગેરકાયદેસર પ્રવૃત્તિઓ કરતા વ્યક્તિને પકડવા લોકોમાં જાગૃતિ લઈને સમજૂતી આપવા આવી પહેલગામના આતંકવાદી હુમલા બાદ ભારતીય નાગરિકોમાં રોષ જોવા મળી રહ્યો હતો હાલ ભારત પાકિસ્તાન વચ્ચે યુદ્ધનો માહોલ જોવા મળી રહ્યો છે ત્યારે તેની સામે ભારતીય નાગરિકોની સુરક્ષાને લઈને લોકોએ સાવચેત રહેવા દીવ એરપોર્ટ ઓથોરિટી દી પોલીસ વિભાગ તથા સીઆઈએફએફના જવાનો દ્વારા હોટેલ રેસ્ટોરન્ટ બાર તથા દરિયા કિનારેના ધંધાધાર્થીઓને વગેરેને સાવચેત રહેવા જણાવવામાં આવ્યું સીઆઈએસએફ એરપોર્ટ ઓથોરિટી તથા પોલીસ વિભાગે લોકોને જણાવ્યું હતું કે કોઈ પણ અજાણ્યા વ્યક્તિ કે શંકાસ્પદ અને ગેરકાયદેસર પ્રવૃત્તિઓ કરતા હોય તેવું લાગે તાત્કાલિક દીવ પોલીસ સ્ટેશનમાં જાણ કરવી आसपास ड्रोन के कोई अजाणा शख्सों वीडियो के कोई शंकास्पद कामगि करता होली करवी आ रीते दीवना जागृकता तथा सावचेत सेना से कुछ मिले तो हमें वो भी सकते हैं और हमें मिलते है, तो वो भी हमें सकते है, है। तो एक हम काम कर लेंगे हमारे देश के खिलाफ काम कर रहे हैं उसको हम हटा देंगे जिम्मेदारी है कि रिपोर्ट मौसम फसल का हर एक आदमी हमारा देश का सिक्योरिटी के लिए जिम्मेदार है तो हमें जो तो हो सकता है हम अपने लेवल में करना है इधर जो हो गया उसमें मैं भूलना नहीं कहीं भी जानते हैं ये चीज़ आपको माइंड में रहना चाहिए यू बीइंग ए टूरिस्ट स्पॉट आदमियों को पहचानना मुश्किल होता है कौन कहाँ से आ रहा है कितना देर कितने दिन रह रहा है क्या करने के लिए आया है आप लोग हमेशा ये चीज़ माइंड में रखना है कुछ भी डाउटफुल चीज़ देखते हैं या आदमी को देखते हैं तुरंत तो आप अपना सी को इन्फॉर्म करना है कोई ऐसे अस्यूम नहीं करना है कि ये टूरिस्ट होगा कि आया है जाएगा तो कुछ भी चीज है डाउटफुल दिख रहा है वो हंड्रेड परसेंट में डालना है सी का और इसमें इस अवसर में मैं आप दिल्ली पुलिस को और एयरपोर्ट अथॉरिटी के स्टाफ्स को धन्यवाद देना चाहता हूँ कि ये हमारे साथ मिलके एक कंबाइंड अवेयरनेस कैंपेन के लिए हमारे साथ में आ गया है